कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 ڊسمبر तुंहिंजी ياد ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 ڊسمبر يوم شهادت جي موقعي تي سرخ سلام پيش ڪريون ٿا، جنهن ملڪ خاطر پنهنجي جان جو نذرانو پيش ڪيو ۽ جام شهادت نوش ڪئي. پاران ٽائون آفيسر ٽائون ڪميٽي چيليهار. असां खां विसरी न सघंदीअ، हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 ڊسمبر तुंहिंजी यादि ॾियारे पई।